संगवारी हो, जय जोहार। मैं हूँ आज कवर्धा में, अउ कवर्धा में काबर आए हूँ? कवर्धा आए हूँ संगी हो, मैं अपन अगला पिक्चर के लोकेशन देखे बर। और सौभाग्य हमर देखा कि जो सबसे पहला हमन जेन जगह में पहुँचे हन, वो है कवर्धा के सबसे फेमस पंचमुखी बूढ़ा देव मंदिर। भगवान भोलेनाथ करा हमर सबसे पहली आशीर्वाद मिलिस हे आज। पड़थे कि यहाँ कभी तो पूरा अनुयायी मन बहुत मानथे, सर्वधर्म पूरा आदमी के विचार नहीं होती है। तो संगवारी हो, ये पिक्चर के जो टाइटल है, एकर अनाउंसमेंट बहुत जल्दी करहूँ। ओकर लिए स्पेशली मुहूर्त रखहूँ। और जैसे कि हर बार मैं करता हूँ, अपन माता पिता, मौसी, दीदी मन के आशीर्वाद लेकर ही मैं अपन काम ला शुरू करता हूँ। तो ये बार भी जो पिक्चर के मुहूर्त रही और जो ओकर टाइटल के अनाउंसमेंट रही, वो मोर माता पिता, मौसी के हाथ से ही होही, बड़े दीदी मन के हाथ से होही। तो आप मन बने रहिहा, मोला आप सबके आशीर्वाद चाहिए ये पिक्चर में, काबर कि एमा बहुत मेहनत लगने वाला हवय। और सबसे बड़े बात ये पिक्चर के वो ये है कि ये आप मन के दिल ला छू ली एकर कहानी है। तो संगी हो, मोला आप मन के आशीर्वाद चाहिए पिक्चर के सफलता बर, और जो भी कठिनाई परिस्थिति आही, वो सब में आप मन के मोर साथ चाहिए आप मन के।